पारा नंबर 2 सूरतुल बकरा रुकू नंबर 18। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम वलिकुल्लिन विजहतुन हुवा मुवल्लिहा फस्तबिकुल खैरात ऐनमा तकूनु यअति बिकुमुल्लाहु जमीआ इन्नल्लाहा अला कुल्लि शैइन क़दीर। वमिन हैसु खरजत फवल्लि वजहक शत्रल मस्जिदिल हराम वइन्नहु लल्हक़्क़ु मिन रब्बिक वमल्लाहु बिगाफिलिन अम्मा तअमलून। वमिन हैसु खरजत फवल्लि वजहक शत्रल मस्जिदिल हराम वहैसु मा कुन्तुम फवल्लू वुजूहकुम शत्रहु लिअल्ला यकून लिन्नास अलैकुम हुज्जतुन इल्ला الذين ظلموا منهم فلا تخشوهم واخشوني ولأتم نعمتي عليكم ولعلكم تهتدون. كما أرسلنا فيكم رسولا منكم يتلو عليكم آياتنا ويزكيكم ويعلمكم الكتاب والحكمة ويعلمكم ما لم تكونوا تعلمون. فاذكروني أذكركم واشكروا لي ولا تكفرون.